के बात? किमे ना माँ। बेबे, कट रहे हैं? ना। हाथ ठीक सै? हाँ। पायां में दर्द सै? फिर नीचे क्यों नी कर लेंदी बुआ? हैं? और तेरा फूफा वो कुआड़ धुर दे खुला पड़्या, उल्टा आण लाग रहा उड़ उड़ के। बंद तो कर दे। माँ, मैं उड़ै तै कर लूंगी। अरे हजार बार समझा लिए, ये कर कर न चुड़ैल की ढाल बाल, क्या बन रही है? हैं? किसने दिखांदी हांडै ये? माँ, किसे ने कोनी दिखाऊं। ना, मन्ने दिखा। के बात? के बात है? घणी हवा मारी है के? हैं? घणी हवा मारी है? मैं फद्दू सूं के? हैं? क्या दिन हो गए मन्ने कहंदी ने? उरै आ। माँ। कोई काम साबत होवै है तेरे पे? माँ, बर्तन धोऊंगी। होवै है? या तेरी बुआ चालदी छोड़ दी, पाणी दो दो दिन में आवे है। माँ, तू बंद करण देगी जब मारण लागी आंदे। इसा देंगे एक और लो थे, जबान चाल लाग के देश तक घणी। ना, ये जथुरड़े। के बात? बाय कोन जांदी ये, हैं? माँ, गुत कोनी करी जांदी इनकी। माँ, इब सिर धोया था, फिर बर्तन धो के फिर बाहूंगी। मैं जाणू हूँ तेरे फैशन ने। और जब मैं अपणा आलिया पे आगी ना, मार के ने कैंची और खो दूंगी इन जथुरड़े ने। के तो बड़सी रह लिया कर, और रसोई में तो खुले बाल जमाए ना पड़्या कर। माँ, इब बाह लूंगी मैं, ये धोंदी है। एक बात बता, फेर मैं बोलदी तो लागू सबने भुंडी, गाल खाए बिना, एक आधा बिना रैपटा खाए, सब का काम कर क्यों ना ले? माँ, मैं इब बाह लूंगी। अगर जबान चलाओ, अगर जबान चलाओ। ममता, के करण लाग रही है? के करण लाग रही? किमे काम साबत नहीं होंदा बुज्जी पे, कड़ा करता रहूं इसने। इबे काम करण की उम्र है के इसकी? पढ़ण की उम्र है। ना, म्हारा सिर फोड़न की उम्र है। दे दे एक मोगरा हाथ में, कर दे काम। तो जरूरी तो कोनी सारा काम या ही करे, थोड़ा घणा तू भी कर लिया कर। क्यों कर लिया? मैं करण लाग रही रे? मेरी बात सुन, अगले घर आना, तू कोन जा इसका गैल, समझ गई? या जागी और काम करना पड़ेगा। यो मैं संभालू, तू बाहर चल। हाँ, संभालना है, जंग जीतनी है, मैं संभालू हूँ। तन्ने तो बिगाड़ रखी है या। बेबे, इतना गुस्सा ना करया कर तू, तन्ने बेरा नी, टाबर है बेवा। सर पे धर लियूं, चौतरा चिणवा लियूं। मैं कद के सिर पे धर ले, ज्ञान दिया मेरी कर। बात सुन, 18 साल की हो रही है, टाबर कोन रह रही, तड़के ने अगले घर भी जागी, उलाहना मन्ने मिलेगा, तन्ने कोई ना कहे। इतनी जोर जोर के बोलण लाग रही तू, कोई और सुणे है के? फिर बोलूंगी तो सुणे भी के, और जिनने जो सुणे है उनने के बेरा कोनी। तो या बात तो राम ते भी कह सके, बेटा न्यू कर ले, न्यू कर ले। हो रही है बेटा, आई है बेटा न्यू कर ले, तू है ला ले छाती, तू है घाल ले फीस की। आ दोरी। घणी छोरी कोनी इस घर में, एक के है या। आ तो एक के है तो के करा फिर? तन्ने होगी बेबे मोतिया महंगी, ठीक सै, मने चाहिए है काम। तो हम करण लाग रहे, मैं करण लाग रही, या करण लाग रही, तन्ने तो कहवा ही कोनी, तू तो खामखा ही छामा भर रही है। स्यामी बोलण की जरूरत कोनी, समझ गई? और जै घणी मेर आवे है ना, गोदनामा नाम करा ले इसका। ठीक है। तन्ने तो माँ रांड तो मरगी, मेरा छाती पे छड़ा करगी। आपकी औलाद तो भाई बात है, जामू और तो 100 लाड करूँ, 100 खिलाऊँ। जे मानना नहीं तो तेरी ये छोरी। ए, रहण दे, मानना है तो तेरी ये छोरी है, न्यू तो देश के गुना पाड़ दूं मैं, सारे मेरे हो गए। आई है। तेरा तो जमा ही शर्म कोनी रही। देख, किस तरियां बोलण लाग रही है। क्यों? तू तो शर्म कर ले, जे तेरी खुद की छोरी होवा रही है, तो भी न्यू करे तू। इसी सी होवर के मेरी छोरी, हैं? न्यारी होवर। इस बरगी। क्यों, के कमी है इसमें? के कमी है इसमें? रहण दे, ना मेरा मुंह खुलवावे। रहण दे, उन टाबर पर लिम कोन लाया करे। के बेरा इसने इबे किमे? इन्हें सारा बेरा है, 70 घाट का पाणी पी रही है या, समझ गई? देख ममता, बड़ी सापुरुष ना बने। हाथ जोड़ू मैं, ना पीछे पड़्या रह्या कर इसके। तू है पूंझ ले उसके आंसू। जा, जा बेबे, कोई नी, तन्ने घणी लड़सेरी बना राखी सै, देखी नी, घर में के तो तू रह है और के या बूजी रह है, डेढ़ बिलात की है, जा किमे हो तो सारे ढूंढने मुद्दा मार दे। आड़े बैठा रहिए। और कड़ा जाऊं, दोफारी का मैं। तन्ने घर की भी चिंता सै के? घर की? घर में के होण लाग रहा है, के ना होण लाग रहा, जी भी ना लागदा ढूंढ में। क्यों, घर में के हो रहा? घर ठीक ठाक है सारे? किमे ठीक ना है। किमे ठीक ना? हाँ। किमे होया भी होगा। तन्ने मन न्यू कही थी। है। ये टिंगर का रिश्ता करण तै पहले कुणबा परिवार में किते थोड़ी बहुत जांच कर लिए, पर ना, यो झूठा ल्या के धर दिया इस छोरे के। अर इब तन्ने बेरा सै, उस छोरी की जिंदगी खराब कर राखी सै, ना तो किसे की सुणदी, अर ना मानदी, निरी मन्ने सुणावे सै, हर बात बात पे उस छोरी के मारी जा सै। मैं तो दादी सूं, आत्मा बळै मेरी तो, मेरे पे तो देखी भी ना जांदी। थारा लुगाइयां यो ए काम रह है, जै किमे काम की तो कह दे टिंगरी ने, तो न्यू कह देगी काम की कह है, और जो न काम की ना कहवे, तो न्यू कहेगी सौतेली माँ है, लखण कोनी दे छोरी ने। एक बात है, जो उसकी खुद की माँ होंदी, वा कोनी मारे, वा कोनी धमकावे उसने, काम खातर धमकांदी होगी। के रोज मारे रे? हर के बात बात पर मारे रे, हैं? बाल पकड़ पकड़ के दीवार कै भिड़ा भिड़ा के मारे छोरी ने, मेरा जी कोनी बळे। रोज मारे? काम? हाँ, देख, स्याणा, मन्ने किमें ठीक ना लागदा। बालक होया करे, गलती कर दिया करे, बालक तो गलती करण का होया करे। चल ठीक सै, गलती कर दी, एक आधा थप्पड़ मार दिया, धमका दिया बालक, अरे सागी माँ होगी, कदे हफ्ता में, 10 दिन में, महीना में, 20 दिन में मार भी देगी ना, तो भी उसकी आत्मा नू रोवेगी, मन्ने गलत करया, बालक का नहीं मारना चाहिए, बालक तो बालक हो सै। अर वा तो दुष्टनी बहुत भूंडे ढाल मारे छोरी के। स्याणी, बात तो तेरी ठीक सै। इब वा बीरबानी जात तै होगी, उसने मैं कहंदा भी अच्छा को लागूंगा, और जब कहूंगा तो दो आदमी मन्ने कहेंगे, "अरे पवन डूब गया, छोरे की बहू गेल तू के बात करे था?" अर तन्ने बेरा ए है, वो कहा करे रांड सांड किसे कोनी होंदे, के बेरा मुंह तै के कह देगी, जात बचानी मन्ने मुश्किल हो जाएगी। वा तो बालक सै, दो सुन के रह जाएगी, जब मेरे ती किमें कह दिया तो मरण ना हो जाए मेरा। जरूर कह देगी वा, ये बात मेरे जचे है। क्यों उसकी इतनी जबान टूटी सै और मन्ने इतनी उल्टी सुल्टी बोले सै, तो तन्ने कड़े ढक्की धरे एक बात बताओ ना, छोरा किमें कोनी कहंदा के? छोरे ने कह के देख ले ने को, भाई यो के कर राख्या है? रे या कन्या थारा के ले है, दो रोटियां तो खा है, अर इसा तो काम भी करदी होगी। टिंगर गेली तो वा हो रही है ना, बोले दूज पर की गोरड़ी और हाथां पर की मोरड़ी। टिंगर तो उसने देख देख इसा जीवे सै, पानी भी उसने पूछे बिना कोने पींदा, मुत्तण भी कोन जा, मुताया मरदा हांडी जा सै। अरे या तो ले अच्छी बात सै, कोई बात कोनी, न्यू कहा करे धणी बीर का मेल होना चाहिए, फिर न्यू थोड़ा होया करे अक एक ने तोड़ के बगा दे। तो या बात तो टिंगर ने सोचनी चाहिए ना, अक मेरी बेटी सै, अर इसका थोड़ी बहुत सुनूं, इसका धोरे बैठूं, किमे बतलाऊं, अक बेटी तू क्यूकर रह है, किसी तेरी पढ़ाई चाले सै, के बात सै ना। उसने तो लुगाई लुगाई दिखे सै, उसने तो नू सोच ली थी, तो इब तू रांडा हो गया और कद्दे ना ब्याह जा, जणु 10 जन्म रांडा रहोड़ा सै, इस तरह लुगाई ने हाथां पर राखे सै, ठीक ना लागदा मन्ने किमें। देख मेरी बात सुन ले स्याणा, छोरे ने समझा दे, यो गोच मेरे तै कति बर्दाश्त ना हो रहा, एक दिन इसा दिन आ जाएगा कि तो छोरी ने लेके ना मैं किते लिकड़ जांगी, अर ना हम दादी पोती किमें खा पी के मर जावांगे। मेरी बात सुन स्याणी, बड्डी स्याणी तू सै, तन्ने सोचना पड़ेगा, समझना पड़ेगा। रही बहू की बात, बहू ने देखांगे, देखां, छोरे तै बात करूंगा, वो समझा देगा, और उसते नहीं तो फिर आगे और घणे राह सै। उस दिन तो वा न्यू कह थी, अक बाबू मन्ने किमे को चाहिए ना, मन्ने तो दो रोटी चाहिए है, और वा मेरी धर्म की बेटी, उसने पालूंगी और दो रोटी खाऊंगी, अपना टाइम पास करूंगी। आज बेरा नी के पांतला आ गया। आज एक कप फूट गया, उसने के कप खरीदने सै? वा छोरी भांडे मांजे थी, तेरे ने भांडे का लगा दे ढेर। हो देख तो वा छोरी सै, अर बस वो कप फूट दिए एक साथ। जब छोरी का मारे सै बाल पकड़ पकड़ के, अर मैं छुटवाण लागी, तो मन्ने तो बेरा नी के के कहण लागी, तू बिगाड़ के छोड़ेगी या भाज जाएगी, तै नाश करेगी, बुढ़लती तू मर जा। ठीक कहती वा, जा पे मर जावां ना, तो यो कलेश तो कोन देखां रोज का। अर इस छोरी कानी देखां हाँ, जी दुख तो पावे है। मैं तो आधी हाण माणसां में बैठ के न्यू बात टाल दूं, मखा कोई बात कोनी भाई। माँ सै, बालक ने धमकाया ही करे। इब न्यू क्यूकर कहूँ अक सौतेली माँ सै या, अर इस बहू छोटनी नहीं है। बस छोड़ सारी बात। या घणी समझावे है, कोनी मानदी, मन्ने देखी सै, पूरी टक्कर ले सै या आगे पाछे। सौ बातां की बात एक सै, तू बाप सै, टिंगर ने करड़ा कर बिठा के ने, न्यू कह भाई देख, थने जै लुगाई इतनी अच्छी लागे सै, तो हम पोती ने लेके न्यारे रह लेंगे। और जै तने थोड़ी बहुत भी मोह ममता तेरी बेटी में सै, तो भाई इस लुगाई ने समझा ले, दो ही रास्ते सै। हाँ, या बात तो ठीक सै। असल तो छोरा मेरे ख्याल में कहे तो बाहर कोनी, मान जाएगा। और दूसरी बात स्याणी, वो किसी स्याणा माणस ने कह रखी है, बोले, लोगो घर में सूली भी अच्छी, फांसी भी अच्छी, अच्छी ना लुगाई। तो ये दो बीरबानी जिसकै आ जाए ना, उसका न्यू कह मरण ही हो जाए। और यो मन्ने सोचा था, या टिंगरी जागी पड़, ये छोरा ने रोटियां राह हो जाएगा, तड़के छोरी ब्याह तै के बिराणा घर चली जागी। इब कोई बालक चल तो घर तो खुला रह जाए, मन्ने के न्यू बेरा था, न्यू जान मरण में आओगी। लुगाई तो इसी इसी भी हो सै, सौतेली माँ तो अपने बालकां तै भी घणा लाड प्यार करे सै। अर बल्कि मन्ने इसी इसी भी देखी सै, अक आंधी ऑपरेशन करवा ले सै, अर जो अपना खसम की औलाद हो सै, उसने पाले, उसकी परवरिश करे सै, वह भी माँ सै। पर म्हारी का तो बेरा दिमाग में के चाल रहा सै, बड़ी बड़ी बात करे सै। चलो कोई बात कोनी, समझावांगे रे, एक बार मैं और जाके आऊं। वो मंदिर में माणस इकट्ठे हो रहे हैं, किमे चार दीवारी कढ़वांदे होंगे। दूसरे दिन ये कुआं खागड़ झोटे, कुआं को ये गाड़ी आले गेर जे हैं, फेर करनी पड़े है। कोई वो कहा करे ना, और कोई लावारिस तो सै कोनी, गाम साझला काम हो गया। ठीक सै, बड्डे स्याणे खड़े होंगे तो किमे समाधान लिकड़ आएगा। के समाधान खड़्या होगा, किमे कोनी ना। अरे एक आदमी अपनी जिम्मेवारी समझे तो डोली पड़े ना कोनी। एक बात तो यहाँ अपने घर रहे, इनका किमे को बिगड़ जाना। संभाल बिना तो वा ए बात सै। हाँ, तो फिर? बिल्डिंग की बिल्डिंग ढह जा। ठीक सै। तू चिंता ना कर, कर ले आराम, दोपहरी में कड़ै हांडेगी, ठीक है? ठीक सै, किसे आराम से। मैं तेरी ए बाट देखूं था, माँ तू आ जा तो फिर मैं कह के जाऊं। हे भगवान, माँ तो किसे की भी ना मरनी चाहिए, चाहे बेटा हो चाहे बेटी हो। दुर्गति बिना माँ हो सै ना, इसी दुर्गति तो क्या है मन्नै ना होंदी। किसकै आगे बताओ बेटी। सुणै है के? अरे सुणै है के? हाँ। के करण लाग रही? रोटी राटी बणा दी? बनान लाग रही, चून गूंद्या है। अच्छा, लेट हो रही है आज। घर में काम थोड़े हो हैं, इसी तो मैं मशीन कोनी। फोन पे फोन आण लाग रहे थे, मन्ने जाणा था। तो एक बार में एक के काम होगा, ठीक सै, थोड़ी शांति कर ल्यूं, 10 एक मिनट बन जाएगी तने। इतनी गर्म ना रहा कर। अरे, को छोरी सेती थोड़ा व्यवहार ठीक करया कर। क्यों, चिचड़ी भर दी मन्ने छोरी के, के कर दिया? न्यू कह सारी हाण उसके सिर पर चढ़ी रहे। कौन कहे तन्ने ये? माँ भी कहती, बाबू भी कहता। माँ ने और बाबू ने घणी मेरा ने छाती तले राख लेंगे आपकी ने, मैं तो कहूंगी। अरे बालक सै बे वा। के बात बालक रही जाएगी, 18 साल की हो रही है, चाहे आज ब्याह दे, टाबर रही जाएगी, न्यू टाबर टाबर करी जा। अपनी ओड़ की टाबर ही सै वा। तेरे नाम की होगी टाबर। ठीक है, मन्ने कोनी दिखदी वा टाबर, पूरी सुवासण हो रही है, आगी बात समझ में। और जै घणी मेर आवे है ने, ब्याह कराना जरूरी था। छोरी थी ये तेरे, लुगाई बिना तने सरया कोनी, मेरे ही मार करके ने करम फोड़ दिए, ब्याह दी सेकंड हैंड के। अच्छा, आज सेकंड हैंड दिखण लग गया, जिब तो थारे घर कानी दिखे थी जमीन, प्रॉपर्टी, मकान। जमीन प्रॉपर्टी दिखा थी, ठीक है, दूसरा गंद पालना ना दिखा था हमने। बेरा कोनी था? बेरा पहले बता के ल्याए थे। फिर ब्याह के ले। ब्याह के नहीं, बता के। हाँ, तो मन्ने बेरा है, बता के ले आई थी, ठीक सै, पर न्यू सोची थी, ले दो एक साल की बात सै, 16 की सै, इतना हो जाएगी बराबर की, काट जाएंगे रांद, पर तू ही बेचना है, वा ए बात सै, लेफ्टिनेंट लाने की सोच रहा है। अरे साल दो साल और डाट लेगा तने, साल दो साल में मेरी बात सुन, मन्ने चाहिए काम। नीत सिर करेगी तो अच्छी बात है, नहीं मेरे पै तो न्यूए सुनेगी। और जै तने घणी मेर आवे है तो राख अपनी बुज्जी ने अपने धोरै, मैं या चालदी बनूंगी, खा लिए गुलगुले। प्रेम प्यार ते करवा लिया यार, बात आते काम। रहने दे, देख्या नहीं तेरा प्रेम प्यार है। आया है उरा प्रेम प्यार। एक वा सारी हाण, बेबे इसने ना कहा कर, बेबे इसने ना कहा कर। जिद वा थी पालन ने चाची, तो जरूरी था के मेरे और बात गल में घालनी थमने। इब सारे कहण लग रहे हैं तो तन्ने खुद भी सोच लेनी चाहिए। सारे कहें तो ठीक है कहते होंगे, थोड़ी बहुत मान भी लिया कर किसी की। क्यों मान लूं? मेरा जो जी करेगा ना, मैं वो करूंगी। मैं मानू नहीं किसी की। कोई चौधरी होगा, किमे रोटी पानी देगी, अगर जाऊं? रोटी पानी देगी, फिर क्यों सवेरे पहले खोपड़ा करोगे? ठीक सै, बना ले। अरे! हाँ। माँ धमकाई जावे बार बार। बेटा, सब क्यां का बेरा सै मन्ने, कच्चा पी जावां, खरा के, म्हारे के चालै है। अर एक भी ना सुणदी, अर सारी हाण जी दुख पाई जा सै लाडो तेरी खातर। भगवान ने के बेरा किस चीज का बदला लिया म्हारे गेली। तेरी माँ जो होंदी तो क्या नहीं सड़ंगन लेके आवां थे। बर्तन धुआवे थे जद भी मारे। हाँ बेटी, फिर भी शर्म लिहाज आला न्यू सोच्या करे, अगले कन्या सै, बार बार हाथ ठावै सै, तो बाकी तो किमे सै कोनी। माँ, तन्ने सारी बातां का बेरा है, फिर भी तू कुछ कोनी बोले। बेटी, बोलण जोगे रहे कोनी। वो तेरा बाबू सै ना, कति नास सै, अपने हाथ पे ले खटवा के बैठ गया। यो ढूंढ सै, यो नाम करवा दिया उसके, जमीन सै वा करवा दी। ये जी करेगा वो करेंगे म्हारे गैल। क्यों करेंगे न्यू? और भी बहू होगी इस घर में, के वाए थी एक? बेटी, तू किमे बोलेगी तो घर में वाए जंग चालेगी। कलेश इस घर का मिटणा कोनी, और कलेश में जी लागे कोनी। माँ, जायज बात में तो बोलांगे, हम के धक्का तो बोलां। अर इसके गेले देख ले किस तरह व्यवहार करण लाग रही है। बेटी, एक बात बता, कन्या सै या, 5-7 साल में उसने तुम ब्याह के घाल दोगे, चिड़िया की ढाल उड़ जाएगी। कोई बुलावेगा जिब आओगी, ना या क्यां ने थरा के बैठेगी। माँ, या बात मन्ने तो बेरा है, फिर तू उसने क्यों नहीं समझावे? अर एक बात कहूँ के, इसने कई दिन ओड़े मेरे मामा घाल दे नी। बेटी, इसने घाल दूं तो मेरा जी ना मांगे। न्यू कहा करे, घर छाया तो बाहर छाया, कौन कदर करे है किसे की? घाल दे ना माँ, ओड़े मारे तो कोनी। हाँ बेटी, मेरा जी कोन लागे लाडो तेरे बिना, कम तै कम मेरी आंख्यां के आगे तो सै। के बात? किमे ना माँ। बेबे कट रहे हैं? ना। हाथ ठीक सै? हाँ। पायां में दर्द सै? फिर नीचे क्यों नहीं कर लेंदी बुआ? हैं? और तेरा फूफा वो कुआड़ धुर दे ही खुला पड़्या, उल्टा आण लाग रहा उड़ उड़ के। अरे, बंद तो कर दे। माँ, मैं उड़े तै कर ल्यूंगी। अरे, हजार बार समझा लिए, ये कर कर ना चुड़ैल की ढाल बाल, क्या बन रही है? हैं? किसने दिखांदी हांडे ये? माँ, किसे ने कोन दिखाऊं। ना, मन्ने दिखा। के बात? के बात है? घणी हवा मारी है के? हैं? घणी हवा मारी है? मैं फद्दू सूं के? हैं? क्या दिन हो गए मन्ने कहंदी ने? क्यां तै मारे भाभी छोरी के? ना, कुछ करूँ थी देवर, मारूँ कड़े थी। क्यां तै सारी हाण पीटे जाओ इसने? पिट्टे के जावे है? किमे राजसर की बात कहूँ, उल्टा जवाब देणा। मैं हजार बार तन्ने कह ली, इन बालां में रबड़ घाल ले, रोटियां में पड़े। तो पर नहीं। राखे कर इसने, नुहा धुआ के सुथरी ढाल राखे कर छोरी दी। दो महीने की नहीं सै, गोडां धर के नुहाऊंगी इसने। किमे समझाओगी जदे मानेगी टाबर है, या तो टाबर रहेगी। टाबर सै या? और? हैं? आज ब्याह दो इसने, या ए टाबर रह रही सै। तो किमे समझाए कर इसने, तू बड्डी सै। तो समझाण लाग रही बुआ, मानने भी किसे की। मान जाएगी, के बात होगी फिर? के बात होगी फिर? म्हारे तो उरे रांधण खाण माच रहे, तेरे नाम की के होगी फिर? सारी हाण ना कहे कर भाभी इसने, टाबर सै, जे किमे तड़के ने किमे सोचगी तो और। जे या सोचणा जाणे है ने, तो मैं बुलाण भी जाणू हूँ। अर मन्ने बता, कौन नोंदे दे दे के आवे है इन्ने? रोज नए नए मेहमान आए रहे मेर लेके, उन्हें नू के तो लगे है अक ये घर की बात बाहर जाण लगी। ना माँ, मैं कोनी पूछा। बस रहने दे भाभी, और कौन सारी हाण कोन कह्या करते। कौन? छोड़ दे। मेरी बात सुन, देवर है, देवर की हद में। तो देवर की हद में तो सारा दिन ना मारे कर इसके छोरी के। म्हारी छोरी चाहे मैं घेटी में गूठा देऊं, तेरा मतलब क्या है? किसका बुलाया आया है तू? न्यू कोन मारे करते टाबर के सारी हाण। और पुचकार पुचकार के मारे। और के, पुचकार के काम करवा ले। चल बड़ नूने गेट से। कोई नहीं, बस चालता बनूंगा, तो आराम तै करा ले कर काम। आगे ना हो ले, नी लात मार के काढणा आवा हमने। कड़े तै जावा है ये घर की बात, कड़े तै जावा है? माँ, मन्ने कोनी करी। किमे कोनी करी, हैं? इसने के बेरा पट्या अक रोज पिटा है, के बेरा पट्या है? मन्ने बता के बेरा पट्या? माँ, मन्ने कोनी बेरा। कोनी बेरा? ना कोनी बेरा है, हैं? कोनी बेरा? ना माँ। ये ना रोज हांडे तू, मन्ने बेरा है, कदे कोए भायली आगी, कदे कोए आगी, कड़े कड़े रोंदी हांडे तू कर्मा ने। आज के बाद जे घर तै बाहर बात गई नी, ये घेटी में गूठा दे दूंगी, समझ गई? कर। ताऊ, तो राम राम। राम राम भाई, राम राम। के चेक करण रहा है? अरे के चेक करूं था, यो फड़हा लाग रहा है। यो बनाना किमे आंदा कोनी मेरे यार, जे किसी ने बेरा हो तो न्यू कहे, या बेलगरी बहुत अच्छी सीणी रहे। जूस बना इसका। अरे जूस तो बने, फिर बनाना तो कोनी आंदा, क्यूकर बना है? बनाना ने के, मन्ने कोनी बेरा बनाना तो करावा। बस भी तो म्हारा वर्गा है। अरे नू कहा करे, इन्ने पाक ज्या ने फोड़ के ने, और पाछे वो काढ के गुद्दा हा, अच्छा। और वो पानी पूनी मिला के ठंडा ठंडा करके मीठा माठा करके फिर पी लो। ओ ताऊ, तू भी है ना, भुला दे मन्ने। क्या हो गया? ओ मेरा बाबू बुलावा था, तन्ने याद करा था। क्या कहता था बाबू? के कहता? किमे कही तो थे कोनी। अच्छा। ला, तेरा ताऊ पवन ने बुला लिया। मन्ने बेरा हो क्यां खातर बुलावा था। फिर उसने भाई वाला काम तो बना कोनी। के बात, क्यां खातर बुलावा था? अरे वो धर्मा आला प्लाट ले है। हैं। और वो धर्मा सुसरा नाड़े कोनी मोड़दा, पहले तो न्यू ल्या मैं बेचू हूँ। इब तेरा बाबू का न्यू है, रलदी है जमीन, रल जाएगी सारा ही सारा। तो वो एक बात सै। हाँ। तू मन्ने बुलेट को लेने दे, देख लिया ढंग मन्ने तेरा। के करा बुलेट का? के करूंगा? हाँ। बुलेट चलाऊंगा। अरे बुलेट न रहने दे, मेरी बात सुन, साइकिल चलाओ, पां भी ठीक रहेंगे, तेल की बचत, पीसा की बचत, टेम की बचत। तन्ने नू ए कोनी बेरा। क्या कोनी बेरा? बुलेट ने मर्द राख्या करे। और रहने दे, मर्द बनना है। तन्ने एक बार कहावत माणस बन जाओ बतेरे। मैंने एक बार कहावत कोनी सुनी के? हाँ। मर्द कभी खिलौने से नहीं खेलते। ओ तेरी, रहने दे, फालतू बात ना करे, ठीक सै ना? बेरा के है? हाँ। और बाबू की मूछ चल लिया तो थोड़ी बड्डी सै। अच्छा, फिर? है, बुलेट पे बेटा सुथरा लागेगा। के बेरा मांग दे मुच्छा बांध के वो बुलेट खिंचवान दे हो। हाँ, तो उसी ना पे ओ एशिया वर्ल्ड चैंपियनशिप करान देनी। फालतू बात कोनी करे रहा है, तेरे बाप का तू एक हूँ सै, सोच समझ के चाल ले, ते तेरे किमे हो गया तो कितने जोगा को रहेगा, तन्ने बेरा है। दिन रात तेरे बारे में सोचे जा करया, कहवे तो मन्ने कहे, अक पवन किते जाण पिछाण हो छोरा, नौकरी लुआओ ना, दो पीसा सहारा हो जे। तो मैं नौकरी कोनी करूँ, मेरे बाबू ने भी कह दी, मैं तू तन्ने भी कहूँ हूँ। बेरा के ताऊ, आपां बणांगे बिजनेसमैन। अरे बिजनेसमैन अपणा कोनी बण्या जा, बिजनेसमैन ये बाणिए बकाल बण्या, अगर अपणा बरगे तो अपणा नौकरी नाकरी कर ले, जमींदारा कर ले, न्यू टाइम पास हो जाएगा। बस तो बात आड़े बिगड़े है। आपां या सोच ले, आपां कोनी बिजनेसमैन बण सकदे, किमे कमा नहीं सकदे, हैं, और वो दूसरे बण ज्या है, थोड़ा बहुत सपोर्ट करया करे। अरे फिर सपोर्ट या नौकरी आली थोड़ी सै के, महीना आला दिन से आंधी में उक जे तनख्वाह को कने। तो उसमें 50,000 रुपये ले आऊंगे यार, उसमें आल्टो गाड़ी ली जाएगी और बड्डी बड्डी गाड़ी है, सपने दे रखे हुए कुकर पूरे करांगे। अब बेटा एक बात तो, दो गाड़ियां है सपने ले यार, ये बूढ़ वाले मर गए बेचारे, रेहड़ी रोहड़ी चला चला वो माणस कोनी तेरा। उन पे थे कोनी ताऊ साधन, नहीं तो एक बात, जब उस टाइम लैम्बोर्गिनी होंदी तो वह कोनी हांडे। और तो एक बात बताऊं, इब तेरली उम्र में जब फरारी का ऊपर छात खोल के बैठूंगा, हैं, तो के कहूंगा, अरे बंद कर ले, जाडा लागे है, ये जवानी इसे काम खातर आया करे। भाई, मैं तो यह कहूँ, जवानी चार दिन की हो है, बुढ़ापा कड़वा सच हो है। आदमी ने अपना अगला टाइम देख के चलना चाहिए, स्याणा माणस वो हो है। तो यह तो बात सै, ये चार दिन की है, हंसी खुशी बीत लेंगे ना। ठीक सै भाई, समझाने की कोशिश तो भतेरी करां, हाँ, ना ये मानो थारी मर्जी है। कह दिए तेरे बाबू ने, आऊँ हूँ मैं, एक बार थोड़ा काम सा। आ तो वो मेरी भाभी, वो छोरी गैल कद पड़ी रहा करे। भाई, तन्ने कोनी बेरा ना, न्यू कहा करे, बाप का मौसी और बुरा पड़ोसी दुखी करया करे। ठीक सै भाई, या सौतेली माँ है ना, यो नामे भुंडा सै। अर मन्ने तो नाट्या था परिवार, अक पवन इस छोरे का दूसरे ब्याह ना करे, ना करे। मेरे न्यू थी रे, रोटियां सहारा हो जाएगा, बालक सै या छोरी, मन्ने के बेरा था भाई, इनकी जान न्यू जोखम हो जाएगा। फिर तो एक काम करते, इब तो अपणा गुड़िया ने 12वीं भी मेरे ख्याल कर दी। हाँ, 12वीं तो कर दी भाई। तो कोई छोरा छारा देख के ब्याह दे। अरे छोरा छारा देख के ब्याह दे दूं, नान्ही हाडी क्यों रहेगी? किते छोरा देखण जावां हाँ, तो अगले देख के नाट जाए, बोले जी, तो बालक सै मिले। तो जै या नुए रही ना, या किते नहीं बड़ पीपला पर की भार्या बनती ना, इसी रहेगी। मेरी भाभी किमे खाण पीण भी कोन देंदी। भाई, खाण पीण ने वो कहा करे, बिना माँ का बालक ना हाथ आला टूक मिल्या करे। अर हाथ आला टूक खाए कौन उभरया है? तो जो दे तो कहूँ। देखां है भाई, कोई ना कोई बालक निगाह में करण लाग रहा। जब सूत बैठ जाएगा, तो मेरा जिंदा जी इस गुड़िया ने गेड़ा में दे दूंगा, और इनकी जिम्मेवारी खत्म। फिर चालां के, कोई पाछा होगा? मैं पाछा हूँ, तू चाल एक बार। मोटरसाइकिल ले रहता हूँ तो मैं। अरे मैं तो पाए आ जाऊँ, को मोटरसाइकिल का लोभ करता मैं। शरीर एक कोमल काया है ना, कष्ट नहीं देना। अच्छा, तू जा रहा कोमल काया, कोमल एक काया म्हारी सै, सारी उम्र खुडा में पां पुड़ाई, कोमल काया होगी। अरे थोड़ा है के, और चाय घूंट बना दियो तो बना ले, फिर अपने रामफल का नहीं जाए कहना, यो छोरा भी आ लिया। अरे माँ। ओए माँ मर गई। ओए माँ। माँ, क्या हो गया माँ? ए, हाथ ना लावे, मन्ने तो न्यू लगे टूट गया टाकड़ा। खड़ी हो माँ। ना। ओए माँ। मैं चाची ने ले आऊँ। ओए मर गई रे। हाँ। माँ, सूज गया इसका पैर तो। ए बेटी, वो कौन वाया कोनी के, वो के अक्सर अक्सर के होया करे। हाँ, ठीक है माँ। हालदा ही कोनी माँ यो। ए बेटी, थोड़ा सा सीधा करो। चंपा ना छेड़े, कदे घणा बेघन हो जाए, कदे मांस मूस पाट रहा हो पां में। और देख, फोन करे ने भी कितनी बार होगी, फिर भी ना चाल का आया। जो मैं सोच कोनी बेइलाज ने। बेबे, काम लाग रहा नी, एकदम थोड़ी आए जावे। तो बेटी न्यू के करे थी तू, थोड़ी आराम तो चाल ले रे। मैं के करूँ थी, पाती चढ़ गया और के। बेरा न के आंख मीच के मन्ने लागे नस के ऊपर नस चढ़ रही है या। हाँ, चढ़ रही नस के ऊपर नस। ऐसा न रोटी बांध दी वा काची पाकी करके। हाँ, नू ना देख, एक झटका मार दियो। ना। ए रहण दे, कदे। देख बेबे, टाका लिकड़ गया, थोड़ी देर में आराम हो जाएगा, थोड़ा बहुत तो दर्द होएगा। मैं दूना दर्द कर दिया इसने देख के। आई माँ। ए। बेटी, टाका तो इस तरह लग गया सै, जणू तो मोचे आ रही हो, हर के बाद ठीक के हो जा, बड़ी हल्का हल्का हाथ मसल दे बेटी। माँ, करण तो लाग रही हूँ, एकदम थोड़ी आराम होया करे। या तो सही कर दे। प्या दे बेटी। हल्दी दे माँ इसको। देख ले। बेटी तो बेटी हो सै, इतनी आत्मा बळै सै, अर जिब तो चोट लागी सै, छोरी नै आज टूक भी ना खाया सै, कोड दिन हो गया। माँ, के फर्क पड़ै या रोटी खाओ या ना खाओ? मेरी माँ, मेरी माँ, माँ मेरी माँ कै लागी, जिनकी बेचारी आगे पाछै हांडै सै भाजदी। न्यू तो नहीं, इसने ठीक है, 2-3 दिन में रोटी दिया करो, सही काम बन जाएगा। तो न्यू है। माँ, काम तो मैं करके आऊँ। ना बेटा, और डर क्यों है हमरे? रोटी खा ले बेटी। ना माँ। कोन लागी कोनी बेटा, बस थोड़ी मोच आगी, अर मैं ठीक सूं। अर बेटी, या तो कुछ भी ना लागी, चोखी लागणी चाहिए थी, जो मन्ने भी बेरा पटै ही। अर बेटी, सही कह्या करै, माँ तो माँ ए होवै, मौसी कदे माँ नी बण सकती। पर बेटी, मन्ने माफ कर दिए, मन्ने बहुत जुल्म करे मेरी लाडो पर। पर आगे तै मैं अपनी जामेड़ी तै पालतू रखूंगी मेरी बेटी ने, कदे भी ना आंख्यां में पानी आण दूं। ममता, चुप हो जा। देख माँ, इसके भी समझ में आ गई आज तो। हाँ बेटी, कन्या तो न्यू कहा करै, भगवान का रूप होया करै सै। अर या तो हमेशा ही तेरी मेहर करदी आई, पर तेरे बेरा ना क्यों पत्थर दिल हो रहा था? माँ, सही कह्या करै लोग दुनिया, सौतेली माँ तो सौतेली होवै, अर वो मन्ने कर दिया। क्यों माँ, मैं इसकी माँ नहीं बन सकी? ममता, इसी बात क्यों कहवै तू? कोई ना, पिछली बात तो पीछे गई, तू माँ बन के दिखा दे नी। हाँ बेबे, ठीक कहवै। अरे, इब देखिए माँ, मैं मेरी जामेड़ी तै पालतू रखूंगी इसने। ठीक सै बेटी। जा बेटा, पहले रोटी खा ले लाडो, जा। माँ, कट्ठे खा लेंगे। देख, ठीक देख सै। फिर भी कितनी मेर लेवै। कट्ठे खावां। जा घाल ले बेटी, दोनों माँ बेटी खा लीजिए। जा। अरे बेटी, फिर आज समझ में आ गई ना, तो भी बहुत अच्छा हो गया। हम और 5-7 साल जी जावांगे ना, तो इसने देख देख के म्हारी भी आत्मा बळ्या करदी। उन्हें बड़-बड़ रोया करदी मैं। भगवान, या कन्या भी उसके साथ मर जांदी। जिदे तो कह्या करै। देख, माँ किसे की ना मरो, अर जिनकी याणा की माँ मर जे न, माँ उनकी नुए बिरान माटी होया करै। जिसी मेरे बरगी निर्भाग आ जे है ना, उन बालकां की नुए दुर्गति होया करै। देख ममता, कितनी खुश होई है वा। मैं जाके देखूं, रोटी ल्याऊं घाल के तेरे खातर। हाँ, जा बेटी। माँ, तेरे खातर भी ल्याऊं? लिया, सारे खा लेंगे। माँ। के बात? हाँ बेटा। हाँ बाबू। आगी समझ में तेरे? आगी बाबू। हैं? आगी। आगे तो नहीं करे का? ना बाबू, किसी बात करो, मैं अपनी बेटी समझ कर रखूंगी। अर सै भी मेरी, के बात होगी, जामण आली है तो मरी होगी, सै तो मेरे खसम का ए खून है, या के बेचारी ऊपर तै पड़ी थी। पर बाबू, वो कह्या करै नै, अक नादान बुद्धि, अनपढ़ आला काम, मेरे तो समझण में घणा टेम लग गया बाबू। बेटा, न्यू कहा करै, विपरीत बुद्धि विनाशकारी। बस वा बात होगी ना बाबू, थम स्याणे थे तो तमने पूरी बात कह दी, अर मैं बेबुद्धि की तो मन्ने बात आधी ए कहनी आई। कोई बात ना बेटा, तम आधी बात कहोगे, हम पूरी कर देंगे। अर हम या कहवां हां, आगे फर्क नहीं करना है, तम के देखना है भाई। थारे ती भी या बात समझाना चाहवां, आजा बेटा, तू भी आजा। थारे ती भी या बात समझाना चाहवां हां कि भाई, बालक में फर्क नहीं करया करै। न्यू कहा करै, बालक तो भगवान का रूप हो है, अर बेटी लक्ष्मी का रूप हो है। अर ये लक्ष्मी हर घर में कोनी आवे। कई घर तो तरसै हैं, अक म्हारे घर में एक बेटी का जन्म हो जाए, होंदा कोनी। अर हो जे है तो इब भी देख्या है, थोड़े दिन पहला घटना हुई थी, जाम तो दे हैं, पर वे कड़े कचरा के डब्बा में पड़ी पावेंगी, कड़े वे झाड़ियां में पड़ी पावेंगी। लेकिन आज मैं भला मानूं उस माँ बाप का भी, जिसने वा गोद ले ली और उस बच्ची ने एक नया जीवन मिल गया। अगर तम पाल ए नहीं सकते तो जामो ही क्यों हो? और दूसरी बात भाई, बेटी जो है ना, वो कहा करै, जब बेटी नहीं होगी तो बहू कित तै ल्याओगे? यानी कि अगर एक बेटी ने मार दोगे ना, तो न्यू समझ लो अक सृष्टि का नाश होने लगे। अर बेटी बिना तो भाई सौ बातां की एक बात सै, आंगन भी सूना रह है, अर देहली भी कुआरी रह जाया करे। जिस घर में बेटी ना हो, बेटी तो भागां आळा की होया करे है, दिलदारां की होया करे है। अर भाई निर्भाग ना बनियो, भाग आळे बनियो। इसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।